6 महीना पहले कलेक्टर लीलावती कार एक्सीडेंट में मरल रहनी। वो हादसा ना रहे, हत्या रहे। हत्या भर रहे कि हत्या के लिए रहे? पूर्व मंत्री वीबीआर। हाँ, ये देखी भैया जी, गांधी जी के मूर्ति के आगे पोज दे रहा बाटे। हमरा का अरेस्ट करता कि अनशन में रही। ए, सबूत के जलेला से कुछ न होई, ओकरा का भी जलाओ। पेपर में भी आ गइल बा। अब तो लो चुप बैठल बड़ा। अभी रुआ मंदिर रहती मुंह बंद कर, ना तो फोड़ दे तोरा के। शंकर, कहाँ बा हमार पुलिस वाला? सवेरे से बिना खैले बैठल बा। के बा ये आदमी? पीछे चला, पीछे चला। चला, चला, सब पीछे हटा, पीछे चला, पीछे हटा। हाँ सर, सुबह से बिना कुछ खाए पिए ऐसा नहीं बैठल बा। अरे वो सब हम देख ले, तो सब पीछे हटा। चल चला, चला, चला यहाँ से। चलो। ए बुढ़ाऊ, हवलदार धक्का मार के बाहर निकाल। रे उठ, चल उठ रे, उठ, चल उठ यहाँ से। रे ए उठा, उठ रे, उठ रे। ए, ए ससुरा उठ। अरे ससुरा उठना, ससुर का नाती उठा यहाँ से। ए उठना तो उठा दे। ले चल, ले चले ले चल, ले चल। यार कारे ससुरा तोर इतना हिम्मत? ए इंस्पेक्टर, का रे चुप बैठल आदमी के तू डरपोक समझ ले बड़ा? अरे ये लड़का का कहले बा? गांधी के मार्ग पर चली ई सोच के सवेरे से अनशन कर रहल बा और ओकरा के तू मारत आ रहा। अपन वर्दी के रौब झाड़त आ रहा। उ दिन तो को गुंडा आके हफ्ता मांग रहल रहे। पुलिस के फोन कैल तो केहू ना आई। तो के मामा बुलाइलस या भांजा बुलाइलस, के बुलाइलस? तू ये लड़का पे हाथ उठा के तो देखा, सही सलामत घर न जाइबा। हाँ, वर्दी पहिनला से तू अपना आपके गवर्नमेंट समझ लेला का? ऐसन का हो गई जे तू केस करे खातिर आ गईला? चले जाई जैसे। ये कोई राजनीति करे वाला आदमी आवेला तो तू का ओकरा के रोक लेवेला? अगर कोई शांति से बैठल बा तो चल ले लोग, कर सुधार बा लोग। तू लोग अगर तू हथियार उठावा चढ़ता तो के आखिर तक अकेले ही लड़े के पड़ी। अगर तू हथियार फेंक के लड़वा तब पूरा दुनिया तेरा साथ मिल के लड़ी। नमस्ते सर, हम ग्लोबस टीवी से आइल बानी। शाम के अखबार में आपके बारे में पढ़ल रहली। आप एक अलग लक्ष्य के लिए अनशन कर रहल बानी। उहे आज हम एक छोटा सा एपिसोड में बताई। सर, यही जा पूरी मीडिया बा। इस समय हम अगर कुछ न कर सकेली। नया नया जोश में बैठल बा। आप चिंता न करी, 2 दिन में भाग जाई खुद ही। आप बोल रहल बानी कि लीलावती के खून बीबीआर के लिए बाड़े? करवा लगे सबूत बाय कर? सबूत हमरे पास रहे लेकिन वो जला दियल गइल बा। बिना सबूत के केकरो कैसे गुनहगार साबित कर सकीला? हम कहले रहे सबूत हमरे पास ना है, लेकिन सबूत दुनिया में ना बा ऐसा ना बोल दे रही। सच्चाई हमनी के ढूंढे के बा। सच्चाई कभो ना मरेले, वो कहीं तो जिंदा हुई। ओके सरकार के ढूंढे के चाहिए, ये हमार विनती। विजय मूर्ति, आप का कर रहल बानी? बिहार एक पूर्व मंत्री बाड़े, भैया जी एक बहुत बड़ बिजनेसमैन बाड़े। इतना बड़ आदमी के एक शक के बुनियाद पर कैसे पूछताछ कर सकीला? वो एक खून के मामला बा। सर, लीलावती के खून के सबूत अपने आंख से देखले रहली सर। सिर्फ सबूत ही न विजय मूर्ति, खून होई देखला के बाद भी हमारे गवाह के कोर्ट में मंजूरी न होखेला। सबूत लेके आवा, हम ऑर्डर इशू करता नहीं सर, वो डेट में ई नाम के आदमी कोई नहीं रुक ले जा। ई डेट में हमारा ट्रक कहीं न गिरे सर, अपने शहर में रहे। हमके गलत ना समझी सर, राउर भाई बहुत मेहनत से ये सबूत ढूंढले रहले। अब सब चौकन्ना हो गए सर। अब हम ढूंढब भी तो ना सबूत मिली। सगरो सबूत मिटा दी गई। केहू सच्चाई के जीत के खातिर अनशन पे बैठल बा। ओकरा बारे में सोच के दुख होता। वो जीती सर। वो कैसे जीती? हाथ में कोनो सबूत नहीं वो है। भगवान बाड़े सर। गलत ना समझी सर, आप भी एक गुंडा रहले, यहाँ सब बोले ले। बहुत बार जेल जाके भी आईली। ऐसन बतावेला यहाँ के लोग। और बात में सच्चाई बा, ई कैसे विश्वास कर सकीला हम गुंडा रहे, ये सच बा सर। ई गांधी जी के मूर्ति के उद्घाटन के समय काला झंडा दिखावे वालन के मार मार के भगावे वाला यह सही सत्या बा। एगो रेलवे स्टेशन पे मोहनदास लाठी के मार खावे के बाद वो महात्मा गांधी बन गए। ऐसे अनशन पे बैठे खातिर कितना दिन तय केले बानी? सत्य के जीत होखे तक, इस सत्य के बदन में जान होखे तक। नमस्ते छोटे भाई, हमारा नाम त्यागी नारायण मूर्ति है। 20 साल की उम्र में गांधी जी के साथ आंदोलन में शामिल भई रहनी।
ये देश के लड़ाई करे खातिर जवान लोगन के आगे आवे के चाहिए। ये सुन के हमारे जैसा लाखों लोग उनके साथ आंदोलन में शामिल हो गई। उनकरा बात में जो सच्चाई रहे वह हमके खिंचले रहे। तोहरे बात में भी वह सच्चाई बा। यही से हम विश्वास करतानी तोहरे साथ हमहू अनशन में बैठब। अरे मुत्तपा, हम तो मारे आइल पुलिस के रोकले रही, बाकी ई भाई के साथ हमनी लोग के भी लड़े के चाहिए। ऐसे ना सोची। अब हम सब का सोच रहल बानी? चला दुकान बंद। चल दुकान बंद कर, हम बानी तोरा संगे। चल बंद कर दुकान, चल बंद कर, बंद कर दुकान। लड़ाई के बहाना से कुछ लोग पेड़ काटेला, ना तो इंसान काटेला। वो तो अनशन पे बैठल बा ना, ये अच्छा बात बा। का मैडम पार्टी शुरू करे खातिर लड़ाई करता का? सच्चाई के जीत होके की चाहिए की ना, भलाई होके थी ना मैडम। गुंडा रहता का भइल, लेकिन ओकर लड़ाई जायज बा। जनता के खातिर लड़ाई कैले रहली कलेक्टर लीलावती जी, समाज के खातिर लड़ रहले उदय मूर्ति जी। ई दोनों के मार देहले सु लोग। एकर खुलासा होके के चाहिए। इस सत्ता के हम सब मिल के साथ दे। वो पवित्र देवी के हम अपन हाथ से खाना खिलवले रही। वो भली औरत के खून कैसे करे के मन कैला होई। वो जालिम हैवान बा, वो हैवान के फांसी मिले के चाहिए। सत्या जे बोल रहल बा वो सही बा। सत्या, सॉरी सत्या। काहे जी अनशन में जे बैठू अन्ना हजारे हो जाई का? वो हमरा आदमी खातिर काम करत रहे। ओकनी के बीच में पैसा का मामला भइल, यही खातिर वो चल गइल। वो जौना मन में आओ तो बकता और वो लोग इंटरव्यू लेवे आगे नहीं। देखी ई बीवीआर के राजनीति में ई सब होत रहेला। कोर्ट में देख ले मुके। सर, खून होवे के कोनो भी सबूत नहीं के। सच्चाई की जीत होके के चाहिए, पर ई का मुमकिन बा? सच्चाई के मतलब का होला? भगवान। सच्चाई ही भगवान है। अगर केहू सच्चाई खातिर लड़ता, स्वयं भगवान आकर ओकरे खातिर लड़िए। भगवान के बनावल संसार में का भगवाने हार जाइए, यह कहल चाहता रह। वो सत्या के हा? काहे अनशन में बैठल बाऊ? ओकर कहे के मतलब ई बा कि कलेक्टर लीलावती के खून बीवीआर कैले बा। ओकरे साथ जनता भी लड़ाई कर रहल बा। रउआ का एक्शन ले ले बनी? पुलिस के छानबीन के बावजूद भी उनकर हत्या हो गई, ऐसा कोई सबूत न मिलल। हो सकेला कि सत्या के विपक्ष पार्टी वाले। वो एक साधारण मैकेनिक बा, अकेले ही लड़ाई शुरू कर ले रहे। अब ओकर साथ जनता भी दे रहल बा। एक अकेला आदमी के इतना सपोर्ट? बस जलावल, बिल्डिंग के तोड़ल, पेड़ काटल, दुकान बंद करल, ये कोनो मोर्चा बा? देखा हमार सत्या के वो अनशन करके लड़ाई कर रहल बा। उहे बा सच्चा लड़ाई। हम सब सत्या के साथ बानी। जा साला लोग, तू सब सत्या का साथ जाके मर जा।